तो देखो संगवारी हो, वहाँ एक जय जोहार संगवारी हो, सारिका सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हो आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो करथन आज के ब्लॉग के शुरुआत, तो वीडियो में बने रहना। अउ हमन कहीं जाने वाला है। संगवारी हो, एदे हमन आहन नावेल्टी मार्केट कुछ खरीदे बर थोक सामान। अउ एदे एमन ह जावत हे, मतलब एमन ला कुछ खरीदना है। देखो संगवारी हो, पूरा थोक दुकान है एती। अउ मतलब आप मन सिर्फ थोक वाला मन ही खरीद सकथे एती। संगवारी हो, हमन अभी दुकान के अंदर आ गए हन। अभी आप मन ला एक से बढ़कर एक चीज दिखाहूँ मैं। हाँ, छोटू भैया मन के खुद के दुकान खुलने वाला है गांव में, ओकरे बर शॉपिंग करे बर आहन, त वीडियो में बने रहू संगवारी। नहीं, ये अलग चीज है। तो देखो संगवारी हो, यहाँ सिर्फ थोक सामान मिलथे। वाइज भी बहुत अच्छी है सब रेट के बना दो। तो संगवारी हो, हमन यहाँ सबसे पहली मंगलसूत्र से स्टार्ट करे हन। अउ देख सकथो आप मन, एक से बढ़कर एक मंगलसूत्र है, पूरा गोल्ड लुक, मतलब पूरा सोना जैसे ही दिखत रहिस हे। इतना सुंदर सुंदर देख के एकदम मोर तो ऐसे लगत रहिस सबला अपन बर ले लो, लेकिन दुकान बर लेथन संगवारी हो हमन। तो दिखाना। देखो संगवारी हो, कितना सुंदर दिखत हे एकदम। जो आपको अच्छा लग रहा है ना, आप तो देखो संगवारी हो, कितना सुंदर दिखत हे एकदम, है ना? सोना भी फेल है, है नी? सोना भी फेल खा जाथे। हमन पहली पहिन के देखबे। हमन पहली पहिन डारबो, सही बात है। सुन ना, तुमन पहिन ना, तुमन कते वाला पहिनबे ते? कते वाला पहिनबे? हाँ, सही बोलत हे। मैं सही बोल रही हूँ। हाँ, देख, कस्टमर मांगही, एकर हिसाब से पहिनबे ना, तो ते पहिने सोचने वाला देखे। ए दे, ए दे, एकर दिमाग ये हटाओ। हाँ, इसने बोलथे, सही बात तो हरे ता। तो देखो संगवारी हो, कितना सुंदर सुंदर डिजाइन है एकदम। मंगलसूत्र के अलग अलग वैरायटी, एक से एक। ये थोड़ा रानी हार टाइप वाला रथे ना, अब ऐसी वाला हरे। देखो संगवारी हो दे, मतलब कटोरी पैटर्न वाला कितना सुंदर दिखत हे। दे भी और दिखा, एक कुछ अलग डिजाइन है दे। वो दे, उधर एक ठो डिजाइन हो दे। लेकिन मोला तो ये वाला मस्त लगत है ना, ये वाला। देखो कितना सुंदर डिजाइन है एकदम। एकर भी अच्छा लगत है। ये वाला भी मस्त दिखत, देख, प्यारा है एकदम। त एडी वाला हरे संगवारी हो, देखो एकदम मस्त दिखत है, लंबा वाला। और एम कान के भी है। भैया, मेरे आपके लिए खिलौना नहीं है बाबू। छोटे से ऐसी डेली यूज करे बर कान के। अरे सोना के चैन है दे, सोना होए में का फर्क है? लेना बेटा नानू। लॉकेट और एकदम मस्त दिखत हे, देख, खोल के देख। सोना के डिब्बा में इसने रथे ना, सोना खरीदबे तो इसने डब्बा में रथे ना। हाँ, सही, सोना बन कितना सुंदर है यार। अलग-अलग डिजाइन में देख लो। अच्छा लगत है। हाँ, अच्छा दिखत संगवारी हो, देखो पर्स हा। कांटेक्ट करना दुकान में, आसपास के गांव वाला मन चाहिए रही ता। दो चार पीस रख के तो देख वैरायटी। ऐसन वाला कान के कौन कौन पहिने हो बताना, मैं तो पहिने हो बहुत मैचिंग। ये देखो सोना के बूंदा वाला, बूंदा बांदी वाला, का बोलथे, सोना के बूंदे बोलथे ना? नहीं, सॉरी यार, टॉप्स बोलथे शायद, लेकिन बूंदे भी बोलथे कइसे तेला। ये वाला मैं बहुत पहिने हव, कॉलेज तक पहिने हव। सोना असन दिखथे ना ये वाला, सोना के भी मिलथे इसी वाला, मस्त दिखत हे एकदम। ये वाला साइज छोटे वाला भी है। कई झन ऊपर में पहिनथे, हाँ, ऊपर में। देखो एला कितना खुश हो गए हैं। पहनेगा क्या? तो ये अभी सब कान के निकले हुए हैं। के पीस निकाल। डाले हो तुम? एक ठो बस देखे हूँ, खोलना। ये देखिए, इस टाइप के छोटे छोटे, ये टॉप। हाँ, ऐसे टाइप के। यहाँ पे झुमका के एक से बढ़कर एक वैरायटी दिखात हूँ संगवारी हो आप मन ला मैं हा। झुमका देखो कितना सुंदर दिखत हे, साउथ इंडियन। एक एक। तो देखो संगवारी हो, है एकदम सोना लुक में स्टेज झुमका। मस्त, कितना सुंदर दिखत हे वाला डिजाइन हा। अउ एला मैं भी रखूँ, काबर कि एकदम मस्त दिखत हे वाला डिजाइन हा। हमन तो खुदे ले बर आहन दुकान खोले बर, अउ खुदे मतलब अपने मगन हो गए हन, इसने से रथे लड़की मन के आदत हा। देखो कितना सुंदर दिखत हे डिजाइन। संगवारी हो, ए हरे कान में लगाए के चैन वाला डिजाइन देख सकथो आप मन हा, मस्त सुंदर दिखत हे, प्यारा से। ये कान के हरे। लड़की मन मंगती देख के देख, एक ही ध्यान दे। ए गर्ल्स मन बर कान के हरे संगवारी हो, मतलब अलग-अलग कलर के सूट में पहिन सकथन, मल्टी कलर के कान के बाला। मस्त दिखत हे, यूनिक डिजाइन। अउ लल दिखा, देखो संगवारी हो, ये वाला भी मस्त दिखत हे एकदम। पता नहीं कैमरा में, बैक कैमरा में कैसे दिखत हे, लेकिन रियल में बहुत ज्यादा अच्छा दिखत हे। पूरा स्टोन लगे हुए हे। वैरायटी रही तब तो बेचे में मजा ही का। हाँ। अब वैरायटी नहीं तो बेचे में का मजा? मल्टी कलर भी ले ले। और एक लाल कलर भी है। संगवारी हो, हमन यहाँ पास कान के देखत हन, गर्ल्स मन बर अउ लेडीज मन बर भी, मतलब मल्टी कलर, फैंसी वाला, सब प्रकार के। आजकल तो सब कोई वैसे भी साड़ी के कलर के अनुसार पहिनथे, त वही चॉइस के अनुसार ही देखत हन संगवारी। ये सिल्वर कलर के हरे अउ मल्टी कलर वाला झुमका। हाँ, ले ले, अच्छा दिखत वाला है बाला हा। संगवारी हो, एमे एकदम मस्त कलरफुल कान के ज्वेलरी कलेक्शन दिखाल कत होता। आजकल तो आर्टिफिशियल ज्वेलरी ज़्यादा चलत हे, मतलब गोल्ड ज्वेलरी भी रथे सब कना, वैसे हमर मन कन भी हे थोड़ा बहुत, लेकिन आर्टिफिशियल ज़्यादा चलत हे ट्रेंडिंग में। हर कलर हे एमे मस्त, एमे सब अलग-अलग कलर ला खरीद ले, पता है, पिंक कलर भी हे दे, ये थोड़ा इंग्लिश कलर अच्छा दिखत हे। वाह, वाह, देखो कितना सुंदर दिखत हे वाला बाला। देखो संगवारी हो, कितना सुंदर सुंदर दिखत हे, एकदम चमकत हे। देखो आप मन ला दिखात हों, सही बात है, सोना चांदी पूरा फैल हे एकदम। अउ आजकल मैचिंग ही अच्छा लगथे आजकल। हाँ, ये भी अच्छा दिखत हे। पूरा क्रेज अभी एकरे हे अभी। आदमी सोना कम पहिनत हे, आदमी आगे। हाँ, सही बोले। वाला भी मस्त दिखत हे एकदम। ये वाला भी ले ले। ये सब चीज यहीं देखने को मिलेगा आपको, और कहीं देखने को नहीं मिलेगा। लड़की में चलते पहनते। ये देख। ये देख, ब्लैक मेटल टाइप के में, सिल्वर में। वाह, एक नंबर मोती में। मोती वाला तो अच्छा ही दिखथे। ये वाला झुमका भी मस्त दिखत रहिस हे, मल्टी कलर। अउ दुकान वाला बोलत रहिस कि ये सब माया जाल हरे, मतलब एक ठोक ला देखबे त बहुत सारा देखे ल भाथे। घुंघरू वाला कान कितना सुंदर दिखत हे एकदम, मस्त दिखत हे। सिल्वर में मंगात रहे 100 का, ब्लैक खरीदे, व्हाइट वाला खरीदे तेकर ब्लैक। मैं एक ठोक तो निकाल के नहीं दिखा सकूँ, एकरे कारण ऐसे दिखात हूँ। लंबा रही मस्त एकदम, ये पूरा ऐसे कर्णफूल वाला हरे का? हाँ। ये लड़का मन के हरे, लड़की मन भी पहिन सकथे। तो संगवारी हो, यहाँ पे कान के देखे के बाद हमन अंगूठी देखना स्टार्ट कर दे हन। तो चलो, एक से बढ़कर एक अंगूठी दिखाथों मैं आप मन ला। देखो, एक कितना सुंदर दिखत हे, इतना चमकत हे, बाप रे, चकमका गे एकदम। संगवारी हो, ये दे अंगूठी, नक्षत्र वाला अंगूठी। सारिका सीजी व्लॉग अउ मोर देरानी के चैनल राजरानी सीजी व्लॉग, मतलब वो मोर से पहिली के बनाथे भाई, वो बहुत फेमस हो गए हे। दीदी, ये का है, चला बता। ये बनाते हैं वीडियो। देखो ये दीदी ला। संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब करू कहाथे वे दीदी हा, तो दीदी बोल दे। हाँ, बिल्कुल करेंगे, आप लोग भी करना। हाँ। संगवारी हो, यहाँ पे एक से एक क्लचर के रेंज है, देख सकथो आप मन हा। तो चलो क्लचर देखथन, एक से बढ़ के एक। मिक्सचर देखो संगवारी हो, एकदम मस्त मस्त वैरायटी। पूरा क्लचर हरे यहाँ। कलर ही मिला बहन, व्हाइट स्टोन। इतना सुंदर सुंदर अंगूठी देखो, चांदी चांदी जैसे दिखत हे पूरा एकदम। क्लचर जुड़ा बनाए के मस्त स्टोन लगे हुए, कलरफुल क्लचर। हो जुड़ा बनाए के परमानेंट सॉल्यूशन, मतलब जुड़ा बनाए के हरे हा। अउ इतना मस्त दिखत हे अलग अलग कलर के। जो लंबा वाला रखे ना, देखो कितना सुंदर दिखत हे। ये सब बहुत चला गया। नाखून नहीं दिखाई, मतलब, ये देख, नाखून भी मस्त चलती। अंगूठी। नाखून वाखून नहीं चलती। नाखून दिखाबे दीदी मोला तो। देखो संगवारी हो, जेकर नाखून नहीं बढ़े तेकर परमानेंट सॉल्यूशन हे एकदम। अउ ये दे में मस्त कलरफुल वाला हे। संगवारी हो, आप मन देख सकथो, यहाँ पास एक से एक अंगूठी के रेंज हे, मतलब एकदम मस्त मस्त अंगूठी दिखावत हे, कलरफुल गोल्डन कलर, एकदम पार्टी वेयर वाला। तो देख सकथो आप मन हा मस्त मस्त। एमे लव लिखा हे दे। ये वाला अंगूठी मोला बहुत पसंद आत रहिस हे, मोती लगे हे अउ नग भी। ये वाला अंगूठी भी देखो कितना मस्त दिखत हे, मल्टी कलर हे, कोई भी साड़ी में पहिन सकथन। देखो रबड़ हरे हा, पूरा मस्त स्टोन लगे हे, अच्छा दिखत हे एकदम। ब्लैक वाले स्कूल के लइका मन लेथे। मोला तो सबसे अच्छा यही वाला लगत हे, एकदम मल्टी कलर, पूरा मोती वाला। तो देखो संगवारी हो, सेम चांदी के जो डिजाइन रथे ना, वैसी वाला बिछिया अउ घुंघरू भी लगे हे एमे, एदे दिखात हों मैं आप मन ला। देखो संगवारी हो, हमन ला लेना हे, फिर भी इतना टाइम निकाल के आप मन ला एक ठोक ला दिखात हों मैं हा। ये वाला बिछिया कुछ ज्यादा ही सुंदर लगत हे एकदम। पर्सनली मैं अपन बर भी लूहूँ एला, मस्त दिखत हे बिछिया हा एकदम। एक से एक डिजाइन हे, एदे हार्ट शेप भी हे एमे, एदे। देखो संगवारी हो, एदे इतना सुंदर दिखत हे बिछिया, कुछ चांदी से कम नहीं दिखत हे। चल देखो कितना सुंदर दिखत हे एकदम। देखो थंब मतलब अंगूठा में पहिने वाला हरे संगवारी हो, एदे। ऐसे दिखा देथों मैं आप मन ला। पहली सिंपल वाला से स्टार्ट करत हन, एदे एकदम घर यूज करे वाला से। साड़ी पिन हरे संगवारी हो, देखो मस्त मस्त दिखत हे, वाला रख ले पता। ये वाला चल, सब साड़ी पिन हरे एकदम। हटा दे शारदा हमन ला। देखो ये वाला मस्त डेली यूज करे बर फैंसी वाला। एक दर्जन ले। देखो संगवारी हो, एकदम मस्त, थोड़ा फैंसी वाला हरे हा। ये वाला तो रखूँ दीदी। साड़ी पिन मोती वाला एकदम सुंदर दिखत हे। वाह, मस्त दिखत हे वाला वाकई में ना। एक नंबर चीज है। एक डेली यूज के लिए महंगा वाला। हाँ, ये वाला अच्छा दिखत। चलाओ, चलथे भी बहुत हे। तो संगवारी हो, एक से बढ़कर एक साड़ी पिन हे, देख सकथो ये बटरफ्लाई वाला मस्त दिखत हे। सब साड़ी पिन मन डेली यूज करे से लेके पार्टी वेयर तक। तो यहाँ पास एक से एक साड़ी पिन के वैरायटी हे, अउ मतलब ये सिंगल वाला हरे, अउ दिखाथों चलो आप मन ला मैं हा। देखो ये वाला डिजाइन इतना मस्त दिखत हे, ये वाला भी डिजाइन। ये हरे चोकर लइका मन के पहिने के, मतलब लइका मन के पहिने के हरे ऐसी, ये दे। वो अच्छा दिखत हे, मतलब बड़े मन भी पहिन सकथे, लेकिन लइका मन के पहिने के हरे हा। संगवारी हो, यहाँ पे देखो एक से बढ़कर एक चैन टंगा हे, मतलब लड़का मन के भी हरे गोल्ड प्लेटेड वाला चैन, और यहाँ पे मंगलसूत्र के पूरा वैरायटी हे, एक से बढ़कर एक। यहाँ पे पर्स हे। अउ हमर मन के पूरा सामान अभी पैकिंग होवत हे, एदे। यहाँ पास पूरा बिंदी के वैरायटी हे। तो संगवारी हो, देखो ये हाथ में पहिने एक ब्रेसलेट रंग रंग के एकदम। अउ कोन कोन पहिने हो बचपन में या फिर कोन कोन पहिनथो अभी बताना। यहाँ पे माला वाला हे, दे। 40 से 6 पीस मंगलसूत्र। होलसेल दुकान में संगवारी हो ये हा। अउ आप मन ला एक अउ चीज दिखात हों, ये दे, लइका मन के चूड़ा एकदम मस्त दिखत हे। देखो, चांदी टाइप दिखत हे, अउ चांदी वाला भी हे। एक मिनट दिखात हों, ये दे, चांदी वाला भी हे, ये दे, अउ गोल्डन वाला भी हे, ये दे, गोल्डन कलर वाला। अच्छा दिखत हे यहू वाला हा, ये दे। बस बक्कल हमन पूरा ऊपर में चढ़ गे हन सामान छांटे बर। अब खुद के दुकान खोलत हन ता अतना तो करेच ला पड़थे। अउ हमन ला कितना समय हो गे यहाँ आए? हैं? 6 बजे काम समझ लो। बाप रे, 9 बजने वाले हे संगवारी हो। अउ ये हरे पूरा बो, मतलब बाल में लगाए के हरे हा। एती पूरा क्लचर व्लचर रखा हे, ये दे। ये वाला देखो कितना मस्त दिखत हे। अरे वो मस्त दिखत हे दे। पर्स दिखा, पर्स। अच्छा लगत हवय ये वाला डिजाइन। एकदम मस्त दिखत हे डिजाइन ना वाकई में। मैं तो एक ठोक ला रखूँ, ये मैं के ये वाला। देखे, देखो अब पिछले मैं रखूँ कहा थे, भगवान जाने दुकान खुले के बाद कतना सारा सामान हमर घर में रही, मतलब एकर पूरा ल मत लेके रख के बे भैया, तेहा जरूरत रही त भले ना पहिर लेबे, कैसे? हाँ, बिल्कुल। देखो, ऐसे लगत कि अपने बर शॉपिंग ज्यादा करत हे मोला तो, दुकान बर कम। दिखाओ ना, ये सिंदूर के डिब्बा हरे। तब पूरा पैक हो गए हे दे हमर मन के सामान। अउ अभी हट तो रील बनत हो दे तगड़ा। अउ आप मन भी कुछ लेना चाहत हो त आ सकत हो, लेकिन यहाँ सिर्फ होलसेल दुकान हरे, त मैं बोल भी नहीं सकों कि आप मन लेना चाहत हो त आ सकत हो, आप मन लेना चाहत हो त संपर्क। सूरज। पापा, पापा, पापा। हाँ, मोरे सामने में तो बोलिस हे। लेन में धरहूँ कहा थे। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक रहिस। अगर मोर वीडियो अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू, और मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, टाटा के दे। अभी से दिखाना ना।